para el mundo de la idea. Join the way. Who did I do that? सबसे बढ़िया मन भर गया खुश हो गया मन आसमान से देखते समय ऐसे ना देखे देखा है ना हाँ हवा जा से राइट ए ऊपर आई सिलीगुड़ी सीन देखो मैंने हेलीकॉप्टर देख लो इधर को मन आवे ऐसा चाप आ गया ना बहुत सुंदर चाप आ गया Oh, lagi mai. Ada orang pakai jadah kaca sini lagi rasa je. Rasa. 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 Rasa.